ऐंकार ह्रींकार रहस्ययुक्ता श्रींकार कूडार्थमहाविबुद्ध्या ओंकारमर्मा प्रतिपादिनिभ्यं नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां कलाभ्यां चूडालंकृत शशिकलाभ्यां निजतपफलाभ्यां भक्तेषु प्रकटितफलाभ्यां भवतु मे शिवाभ्यामस्तोग त्रिभुवन शिवाभ्यां हृदि पुनर्भवाभ्याम् आनन्दस्फुरदनुभवाभ्यां नतिरियम् गलन्ति शम्भो वच्चरिदसरिदकिल्बिषरजो दलन्ति दिगुल्या सरणिषु पतन्ति विजयतां दिशन्ति संसार भ्रमणपरिदाभोपशमनं वसन्ति मच्चेतो हृदभुवि शिवानन्दलहरी त्रयीवेद्यं हृद्यं त्रिपुरहरमाद्यं त्रिनयनं जटाभारोदारं चलतुरगहारं मृगधरं महादेवं देवं मयि सदयभावं पशुपतिं चिदालम्बं साम्बं शिवमदिविडम्बं हृदि भजे सहस्रं वर्तन्ते जगति विबुधा क्षुत्रफलदा न मन्ये स्वप्ने वा तदनुसरणं तत्कृतफलं हरिब्रह्मादीनामपि निकटभाजामसुलभं शिरं याचे शम्भो शिवपदाम्बोजभजनम् स्मृतौ शास्त्रे वैद्ये शकुनकविता गानपणितौ पुराणे मन्त्रे वा स्तुतिनटनहास्येष्वचतुरः कथं राज्ञां प्रीतिर्भवति मयि कोऽहं पशुपते पशुं मां सर्वज्ञप्रथित कृपया पालय विभो घटो वा मृत्पिण्डोऽप्यनुचरभि च धूमाग्निरचलः पटो वा तन्दुर्वा परिहरति किं घोरशमनं वृथा कण्डक्षोभं वहसि तरसा तर्कवचसा पदाम्भोजं शम्भोर्भज परमसौख्यं व्रजसुधीः मनस्ते पादाब्जे निवसतु वचस्तोत्रपणितौ करौ चाभ्यर्चायां श्रुतिरपि कथा कर्णनविधौ तव ध्याने बुद्धिर्नयनयुगलं मूर्तिविभवे परग्रन्थान् कैर्वा परमशिव जाने परमतः यथा बुद्धिशुक्तौ रजतमिति काचाश्मनिमनिः जले पैष्टे क्षीरं भवति मृगतृष्णासु सलिलं तथा देवभ्रान्त्या भजति भवदन्यं जडजनो महादेवेशं त्वां मनसि च न मत्वा पशुपते गभीरे कासारे विशति विजने घोरविपिने विशाले शैले च भ्रमति कुसुमार्तं जडमतिः समर्प्यैकं चेदः सरसिजमुमानाथ भवते सुखेनावस्थातुं जनैः न जानाति किमहो नरत्वं देवत्वं नगवनुमृगत्वं अशकता पशुत्वं कीडत्वं भवतु विहगद्वादिजननं सदा त्वत्पादाब्जस्मरण परमानन्दलहरी विहारासक्तं चेत् हृदयमिह किं तेन वपुषा वटुर्वा गेही वा यतिरभिजटी वा तदितरो नरो वा यः कश्चित् भवतु भव किं तेन भवति यदीयं हृत्पद्मं यदि भवतदीनं पशुपते तदीयस्त्वं शम्भो भवसि भवभारं च वहसि
गुहायां गेहे वा बहिरभिवने वा त्रिशिखरे जले वा वह्नौ वा वसतु वसते किं वद फलम् सदा यस्यैवान्तःकरणमपि शम्भो तव पदे स्थितं चेत् योगोऽसौ स च परमयोगी स च सुखी असारे संसारे निज भजन दूरे जडधिया भ्रमन्दं मामन्धं परमकृपया पातुमुचितम् मदन्यः को दीनस्तव कृपणरक्षादिनिपुनः त्वदन्यः को वा मे त्रिजगदि शरण्यः पशुपते प्रभुस्त्वं दीनानां खलु परमबन्धुः पशुपते प्रमुख्योऽहं तेषामपि किमुत बन्धुत्वमनयोः त्वयैव क्षन्तव्या शिवमदपराधाश्च सकलाः प्रयत्नात् कर्तव्यं मदवनमियं बन्धुसरणिः उपेक्षा नो चेत् किं न हरसि भवद्ध्यानविमुखां दुराशा भूयिष्ठां विधिलिपिमशक्तो यदि भवान् शिरस्तद्वैधार्थं न खलु सुवृतं पशुपते कथं वा निर्यत्नं करनकमुखेनैव लुलितम् विरिञ्चिर्दीर्घायुर्भवतु भवता तत्परशिरचतुष्कं संरक्ष्यं स खलु भुवि दैन्यं लिखितवान् विचार को वा मां विशद कृपया पादि शिवते कडाक्षव्यापार स्वयमपि च दीनावनपरः फलाद्वा पुण्यानां मयि करुणया वा त्वयि विभो प्रसन्नेऽपि स्वामिन् भवदमलपादाब्जयुगलं कथं पश्येयं मां स्थगयति नमः सम्भ्रमजुषां निलिम्पानां श्रेणिर्निज कनकमाणिक्यमकुटैः त्वमेको लोकानां परमफलदो दिव्यपदवीं वहन्तस्त्वन्मूलां पुनरपि भजन्ते हरिमुखाः कियद्वा दाक्षिण्यं तव शिव मदाशा च कियती कदा वा मद्रक्षां वहसि करुणापूरितदृशा दुराशा भूयिष्ठे दुरधिबगृहद्वारघटके दुरन्ते संसारे दुरितनिलये दुःखजनके मदायासं किं न व्यपनयसि कस्योपकृतये वदेयं प्रीतिश्चेत् तव शिव कृतार्था खलु वयम् सदा मोहाडव्यां चरति युवदीनां कुचगिरौ नडत्याशा शाखा स्वटति झटिति स्वैरमभितः कपालिन् भिक्षो मे हृदयकपि मद्यन्तचपलं दृढं भक्त्या बद्ध्वा शिव भवतधीनं गुरुविभो हृदिस्तम्भाधारां दृढगुणनिबद्धां सगमनां विचित्रां पद्माढ्यां प्रतिदिवससन्मार्गघटितां स्मरारे मच्चेतस्फुटपटकुटीं प्राप्य विशदां जयस्वामिन् शक्त्या सह शिवगणैः सेवितविभो प्रलोभाद्यैरर्ता हरणपरतन्द्रोधनिगृहे प्रवेशोद्युक्तः सन् भ्रमति बहुधा तस्करपते इमं चेतश्चोरं कथमिह सहे शङ्कर विभो तवाधीनं कृत्वा मयि निरपराधे गुरुकृपा करोमि त्वत्पूजां सपदि सुखदो मे भव विभो विधित्वं विष्णुत्वं दिशसि खलु तस्या फलमिति
पुनश्च त्वां द्रष्टुं दिवि भुवि वहन् पक्षिमृगताम् अदृष्ट्वा तत्खेदं कथमिह सहे शङ्कर विभो। कदा वा कैलासे कनकमणिसौधे सह गणैर्वसन् शम्भोरग्रे स्फुटघटितमूर्धाञ्जलिपुटः विभो साम्ब स्वामिन् परमशिव पाहीति निगदन् विधातॄणां कल्पान् क्षणमिव विनेष्यामि सुखतः। स्तवैद्ब्रह्मादीनां जय जय वचोभिर्नियमिनां गणानां केलिभिर्मदकलमहोक्षस्य कगुती स्थितं नीलग्रीवं त्रिनयनमुमाश्लिष्टवपुषं कदा त्वां पश्येयं करधृतमृगं कण्डपरशुम्। कदा त्वां दृष्ट्वा गिरिश तव भव्याङ्घ्रियुगलं गृहीत्वा हस्ताभ्यां शिरसि नयने वक्षसि वहन् समाश्लिष्याघ्राय स्फुटजलजगन्धान् परिमलान् अलाभ्यां ब्रह्माद्यैर्मुदमनुभविष्यामि हृदये। करस्ते हेमाद्रौ गिरिशनिकटस्ते धनपतौ गृहस्ते स्वर्भुजाम् अमरसुरभिचिन्तामणिगणे शिरस्ते शीतांशौ चरणयुगलस्ते अखिलशुभे कमर्थं दास्येऽहं भवतु भवदर्थं मम मनः। सारूप्यं तव पूजने शिवमहादेवेति संकीर्तने सामीप्यं शिवभक्तिधुर्यजनता साङ्गत्य सम्भाषणे सालोक्यं च चराचरात्मगदनुध्याने भवानीपते सायुज्यं मम सिद्धमत्र भवति स्वामिन् कृतार्थोऽस्म्यहम्। त्वत्पादाम्बुजमर्चयामि परमं त्वां चिन्तयाम्यन्वहं त्वामीशं शरणं व्रजामि वचसा त्वामेव याचे विभो। वीक्षां मे दिशचाक्षुषीं सकरुणां दिव्यैश्चिरं प्रार्थितां शम्भो लोकगुरो मदीयमनसः सौख्योपदेशं कुरु। वस्त्रोद्धूतविधौ सहस्रकरता पुष्पार्चने विष्णुता गन्धे गन्धवहात्मतान्नपचने बर्हिर्मुखाध्यक्षता पात्रे काञ्चनगर्भतास्ति मयि चेत् बालेन्दुचूडामणे शुश्रूषां करवाणि ते पशुपते स्वामिन् त्रिलोकी गुरो। नालं वा परमोपकारकमिदं द्वेगं पशूनां पते पश्यन् कुक्षिगतान् चराचरगणान् बाह्यस्थितान् रक्षितुम् सर्वमर्त्यपलायनौषधमति ज्वालाकरं भीकरं निक्षिप्तं गरलं गलेन गिलितं नोत्कीर्णमेव त्वया। ज्वालोग्रस्सकलामरादिभयतक्ष्वेलः कथं वा त्वया दृष्टः किं चकरे धृतः करतले किं पक्वजम्बूफलम् जिह्वायां निहितश्च सिद्धगुडिका वा कण्ठदेशे वृतः किं ते नीलमणिर्विभूषणमयं शम्भो महात्मन् वद। नालं वा सकृदेव देव भवतः सेवानतिर्वानुतिः पूजा वा स्मरणं कथाश्रवणमप्यालोकनं मादृशाम् स्वामिन्नस्तिरदेवदानुसरणायासेन किं लभ्यते का वा मुक्तिरितः कुतो भवति चेत् किं प्रार्थनीयं तदा।
किं ब्रूमस्तव साहसं पशुपते कस्यास्ति शम्भो भवद्धैर्यं चेतृषमात्मनस्थितिरियं चान्यै कथं लभ्यते भ्रश्यद्देवगणं त्रिसन्मुनिगणं नश्यत्प्रपञ्चं लयं पश्यन् निर्भय एक एव विहरत्यानन्द सान्द्रो भवान् योगक्षेमधुरन्धरस्य सकलश्रेयप्रदोद्योगिनो दृष्टादृष्टमदोपदेशकृदिनो बाह्यान्तरव्यापिनः सर्वज्ञस्य दयाकरस्य भवत किं वेदितव्यं मया शम्भो त्वं परमान्तरङ्ग इति मे चित्ते स्मराम्यन्वहम् भक्तो भक्तिगुणावृते मुदमृता पूर्णे प्रसन्ने मनः कुम्भे साम्बतवाङ्घ्रिपल्लवयुगं संस्थाप्य संवित्फलम् सत्वं मन्त्रमुदीरयन् निजशरीराकारशुद्धिं वहन् पुण्याहं प्रकटीकरोमि रुचिरं कल्याणमापादयन् आम्नायां बुद्धिमादरेण सुमनः सङ्घासमुद्यन्मनो मन्तानं दृढभक्तिरज्जुसहितं कृत्वा मतित्वा ततः सोमं कल्पतरुं सुपर्वसुरभिं चिन्तामणिं धीमतां नित्यानन्दसुधां निरन्तररमा सौभाग्यमातन्वते प्राक्पुण्याचलमार्गदर्शितसुधा मूर्तिप्रसन्नः शिवः सोमः सद्गुणसेवितो मृगधरः पूर्णस्तमोमोचकः चेतपुष्करलक्षितो भवति चेदानन्दपातो निधिः प्रागल्भ्येन विजृम्भते सुमनसां वृत्तिस्तदा जायते धर्मो मे चतुरङ्घ्रिकः सुचरितः पापं विनाशं गतं कामक्रोधमदादयो विगलिता काला सुखाविष्कृताः ज्ञानानन्दमहौषधिः सुफलिता कैवल्यनाथे सदा मान्ये मानसपुण्डरीकनगरे राजावतंसे स्थिते धीयन्त्रेण वचो घटेन कविता कुल्योपकुल्याक्रमैः आनीदैश्च सदाशिवस्य चरिताम्भोराशि दिव्यामृतैः हृत्केदारयुधाश्च भक्तिकलमाः साफल्यमादन्वते दुर्भिक्षान् मम सेवकस्य भगवन् विश्वेशभीतिः कुतः पापोत्पादविमोचनाय रुचिरैश्वर्याय मृत्युञ्जय स्तोत्रध्याननतिप्रदक्षिणसपर्यालोकनाकर्णने जिह्वाचित्तशिरोङ्घ्रिहस्तनयन श्रोत्रैरहं प्रार्थितो मामाज्ञापय तन्निरूपय मुहुर्मामेव मामेव च गाम्भीर्यं परिकापदं घनधृतिप्राकारबुद्ध्यद्गुणस्तोमश्चाप्तबलं घनेन्द्रियचयो द्वाराणि देहे स्थितः विद्यावस्तु समृद्धिरित्यखिल सामग्री समेते सदा दुर्गादिप्रियदेव मामगमनो दुर्गे निवासं कुरु मा गच्छत्
त्वमितस्ततो गिरिशभो मय्येव वासं कुरु स्वामिन्नादिकिरातमामगमनकान्तारसीमान्तरे वर्तन्ते बहुशो मृगा मदजुषो मात्सर्यमोहादयस्तान् हत्वा मृगया विनोदरुचिता लाभं च सम्प्राप्स्यसि करलग्नमृगकरीन्द्रभङ्गो घनशार्दूलविकण्डनोस्तजन्तुः गिरिशो विशदाकृदिश्च चेतः कुहरे पञ्चमुखोऽस्ति मे कुतोभिः छन्दश्शाकिशिकान्विदैर्द्विजवरैः संसेविते शाश्वते सौख्यापादिनिकेदभेदिनि सुधा सारैः फलैर्दीपिते चेतपक्षिशिखामणे त्यजवृता सञ्चारमण्यैरलं नित्यं शङ्करपादपद्मयुगली नीडे विहारं कुरु आकीर्णेन कराजिकान्तिविभवैरुद्यत्सुधावैभवैर् आधौ देपि च पद्मरागललिते हंसव्रजैराश्रिते नित्यं भक्तिवधूगणैश्च रहसि स्वेच्छाविहारं कुरु स्थित्वा मानसराजहंसगिरिजा नाताङ्घ्रिसौधान्तरे शम्भुध्यानवसन्तसङ्गिनि हृदा रामे घणीर्नच्चदाः स्रस्ता भक्तिलता चटा विलसिता पुण्यप्रवालश्रिताः दीप्यन्ते गुणकोरका जपवच पुष्पाणि सद्वासना ज्ञानानन्दसुधामरन्दलहरी संवित्फलाभ्युन्नतिः नित्यानन्दरसालयं सुरमुनिस्वान्ताम्बुजाताश्रयं स्वच्छं सद्विजसेवितं कलुषहृत्सद्वासनाविष्कृतम् शम्भुध्यानसरोवरं व्रजमनो हंसावतं सस्थिरं किं शूत्राश्रयपल्वलभ्रमणसञ्जातश्रमं प्राप्स्यसि आनन्दामृतपूरिता हरपदाम्भोजालवालोद्यता स्थैर्यो भग्नमुपेत्य भक्तिलतिका शाकोपशाखान्विता उच्चैर्मानसकायमानपटली माक्रम्य निष्कल्मषा नित्यभीष्टफलप्रदा भवतु मे सत्कर्म संवर्धिता सन्ध्यारम्भविजृम्भितं श्रुतिशिरस्तानन्दराधिष्ठितं सप्रेम भ्रमराभिराममसकृत् सद्वासनाशोभितं भोगीन्द्राभरणं समस्तसुमनपूज्यं गुणाविष्कृतं सेवे श्रीगिरिमल्लिकार्जुनमहालिङ्गं शिवालिङ्गितं भृङ्गी च नटनोद्घटकरमधिग्राही स्फुरन्माधवाह्लादो नादयुधो महासितवपुः पञ्चेषु नाचादृतः सत्पक्षः सुमनोवनेषु स पुनः साक्षान्मदीये मनो राजीवे भ्रमराधिभो विहरतां श्रीशैलवासी विभुः कारुण्यामृतवर्षिणं घनविभद्ग्रीष्मच्चिदाकर्मटं विद्यासस्यफलोदयाय सुमनः संसेव्यमिच्छाकृतिम् नृत्यद्भक्तमयूरमद्रिनिलयं चञ्चट्जटामण्डलं शम्भो वाञ्छति नीलगन्धर सदा त्वां मे मनश्चातकः
आकाशेन शिखी समस्तपणिनां नेत्राकलापीनतानुग्राही प्रणवोपदेशनिनदैक्येकीतियो गीयते श्यामां शैलसमुद्भवां घनरुचिं दृष्ट्वा नडन्तं मुदा वेदान्तो भवने विहाररसिकं तं नीलकण्ठं भजे सन्ध्याघर्मदिनात्ययो हरिकराघातप्रभुदानकध्वानो वारिदगर्जितं दिविशदां दृष्टिच्चटाचञ्चला भक्तानां परितोषबाष्पविततिर्वृष्टिर्मयूरी शिवा यस्मिन् उज्ज्वलताण्डवं विजयते तं नीलकण्ठं भजे आद्यायामित तेजसे श्रुतिपदैर्वेद्याय साध्यायते विद्यानन्दमयात्मने त्रिजगतः संरक्षिणोद्योगिने ध्येयाया किल योगिभिः सुरगणैर्गेयाय मायाविने सम्यक् ताण्डवसम्भ्रमाय जटिने सेयं नतिशम्भवे नित्याय त्रिगुणात्मने पुरजिते कात्यायनी श्रेयसे सत्यायादिकुटुम्बिने मुनिमनप्रत्यक्षचिन्मूर्तये मायासृष्टजगत्त्रयाय सकलां नायान्तसञ्चारिणे सायं ताण्डवसम्भ्रमाय जटिने सेयं नतिशम्भवे नित्यं स्वोदरपोषणाय सकलानुद्दिश्य वित्ताशया व्यर्थं पर्यटनं करोमि भवतः सेवां न जाने विभो मज्जन्मान्तरपुण्यपाकबलदस्त्वं सर्वसर्वान्तरस्तिष्ठस्येव हि तेन वा पशुपते ते रक्षणीयोऽस्म्यहम् एको वारिजबान्धवक्षितिनभो व्याप्तं तमोमण्डलं भित्त्वा लोचनगोचरोऽपि भवतत्वं कोटिसूर्यप्रभः वेद्यः किन्न भवस्यहो घनतरं कीदृग्भवेन्मत्तमस्तत्सर्वं व्यपनीय मे पशुपते साक्षात् प्रसन्नो भव हंसपद्मवनं समिच्छति यथा नीलाम्बुदं साधकः कोकको गनदप्रियं प्रतिदिनं चन्द्रं सकोरस्तथा चेतो वाञ्छति मामकं पशुपते चिन्मार्गमृग्यं विभो गौरीनाथ भवत्पदाब्जयुगलं कैवल्यसौख्यप्रदम् बोधस्थो यहृतश्रमेण पथिकश्चायां तरोर्वृष्टितः भीतस्वस्थगृहं गृहस्थमतिथिर्दीनप्रभुं धार्मिकम् दीपं सन्दमसाकुलश्च शिखिनं शीतावृतस्त्वं तथा चेतः सर्वभयापहं व्रजसुखं शम्भो पदाम्भोरुहम् अङ्कोलं निजबीजसन्ततिरयस्कान्तोपलं सूचिका साध्वी नैजविभुं लताक्षितिरुहं सिन्धुः सरित्वल्लभम् प्राप्नोदीह यथा तथा पशुपते पादारविन्दद्वयं चेतो वृत्तिरुपेत्यधिष्ठति सदा सा भक्तिरित्युच्यते आनन्दाशुभिरातनोति पुलकं नैर्मल्यदच्चादनं वाचा शङ्खमुखे स्थितैश्च जठरा पूर्तिं चरित्रामृतैः
रुद्राक्षैर्भसितेन देववपुषो रक्षां भवद्भावना पर्यङ्के विनिवेश्य भक्तिजननी भक्तार्भकं रक्षति। मार्गावर्तितपादुका पशुपते रङ्गस्य कूर्चायते गण्डूशाम्भुनिषेचनं पुररिपोर्दिव्याभिषेकायते। किञ्चित् भक्षितमांसशेककबलं नव्योपहारायते भक्ति किं न करोत्यहो वनचरो भक्तावतंसायते। क्षस्ताडनमन्तकस्य कठिनापस्मारं मर्दनं भूभृत्पर्यटनं नमः सुरशिरकोटिरसङ्घर्षणम् कर्मेदं मृदुलस्य तावकपदद्वन्द्वस्य गौरीपते मच्चेतो मणिपादुका विहरणं शम्भो सदाङ्गीकुरु। वक्षस्ताडनशङ्कया विचलितो वैवस्वतो निर्जराः कोटिरोज्ज्वलरत्नदीपकलिका नीराजनं कुर्वते। दृष्ट्वा मुक्तिवधूस्तनोदिनिभृत श्लेषं भवानीपते यच्चेतस्तव पादपद्मभजनं तस्येह किं दुर्लभम्। क्रीडात्तं सृजसि प्रपञ्चमखिलं क्रीडामृगास्ते जनाः यत्कर्माचरितं मया च भवतः प्रीत्यै भवत्येव तत्। शम्भो स्वस्य कुतूहलस्य करणं मच्चेष्टितं निश्चितं तस्मान्मामकरक्षणं पशुपते कर्तव्यमेव त्वया। बहुविधपरितोषबाष्पपूरस्फुटपुलकाङ्कित चारुभोगभूमिं चिरपदपलकाङ्क्षि सेव्यमानां परमसदाशिवभावनां प्रपद्ये। अमिदमुदमृतं मुहुर्दुहन्तीं विमलभवत्पदकोष्ठमावसन्ती सदय पशुपते सुपुण्यपाकां मम परिपालय भक्तितेनुमेकां। जडता पशुता कलङ्गिता कुटिलचरत्वं च नास्ति मयि देव। अस्ति यदि राजमौले भवदाभरणस्य नास्मि किं पात्रम्। आरूढभक्तिगुणकुञ्चितभावचापयुक्तः शिव स्मरणबाणगणैरमोघैः निर्जित्य किल्बिषरिबून् विजये सुधीन्द्रः सानन्दमावहति सुस्थिरराजलक्ष्मीम्। ध्यानाञ्जनेन समवेक्ष्य तमप्रदेशं भित्त्वा महाबलिभिरीश्वरनाममन्त्रैः दिव्याश्रितं भुजगभूषणमुद्वहन्ति ये पादपद्ममिह ते शिव ते कृतार्ताः। भूदारता मुदवहत् यदपेक्षया श्री भूदारयेव किमतः सुमते लभस्व। केदारमाकलितमुक्तिमहौषधीनां पादारविन्दभजनं परमेश्वरस्य। आशापाशक्लेशदुर्वासनादिभेदोद्युक्तैर्दिव्यगन्धैरमन्दैः आशाशाटीकस्य पादारविन्दं चेतपेटीं वासितां मे तनोतु। कल्याणिनां सरसचित्रगतिं सवेगं सर्वेङ्गितं जमनघं ध्रुवलक्षणाढ्यं
चेतस्तुरङ्गमधिरुह्य चरस्मरारे नेतः समस्तजगतां वृषभाधिरूढ भक्तिर्महेशपदपुष्करमावसन्ति कादम्बिनीव कुरुते परितोषवर्षम् सम्पूरितो भवति यस्य मनस्तडाकस्तज्जन्मसस्यमखिलं सफलं च नान्यत् बुद्धिस्थिरा भवतु मीश्वर पादपद्मसक्तावधूर्विहरिणीव सदा स्मरन्ति सद्भावना स्मरण दर्शन कीर्तनादि सम्मोहि देव शिव मंत्र जपेन विन्दे सदुपचार विधिष्वनुबोधितां सविनयां सहृदयं सदुपाश्रितां मम समुद्धर बुद्धिमिमां प्रभो वरगुणेन नवोढवधूमिव नित्यं योगी मनः सरोजदलसञ्चारक्षमस्त्वत्क्रमः शम्भो तेन कथं कठोरयमराड्वक्षः कवाटक्षतिः अत्यन्तं मृदुलं त्वदङ्घ्रियुगलं हा मे मनश्चिन्तयति ये तल्लोचनगोचरं कुरु विभो हस्तेन संवाहये येष्यत्येष जनिं मनोऽस्य कठिनं तस्मिन्नटानीतिमद्रक्षायै गिरिसीमि कोमलपदन्यासपुराभ्यासितः नो चेद्दिव्यगृहान्तरेषु सुमनस्तल्पेषु वेद्यादिषु प्रायः सत्सु शिलातलेषु नटनं शम्भो किमर्थं तव कञ्चित्कालमुमामहेश भवतः पादारविन्दार्चनैः कञ्चिद्ध्यानसमाधिभिश्च नदिभिः कञ्चित् कथाकर्णनैः कञ्चिदवेक्षणैश्च नुदिभिः कञ्चित् दशामीदृशीं यप्राप्नोति मुदा त्वदर्पितमना जीवन् स मुक्तः खलु बाणत्वं वृषभत्वमर्धवपुषा भार्यात्वमार्यापते घोणित्वं सकिता मृदङ्गवहता चेत्यादिरूपं तधौ त्वत्पादे नयनार्पणं च कृतवान् त्वद्देहभागो हरिः पूज्यात् पूज्यतरः स एव हि न चेत् को वा तदान्योऽधिकः जननमृत्युयुतानां सेवया देवतानां न भवति सुकलेशः संशयो नास्ति तत्र अजनिममृतरूपं साम्बमीशं भजन्ते य इह परमसौख्यं ते हि धन्या लभन्ते शिव तव परिचर्या सन्निधानाय गौर्या भव मम गुणधुर्यां बुद्धिकन्यां प्रदास्ये सकलभुवनबन्धो सच्चिदानन्दसिन्धो सदय हृदय गेहे सर्वदा सम्पसत्वम् जलधिमतनदक्षो नैव पातालभेदी न च वनमृगयायां नैव लुब्धप्रवीणः अशनकुसुमभूषा वस्त्रमुख्यां सपर्यां कथय कथमहं ते कल्पयानीन्दुमौले पूजाद्रव्यसमृद्धयो विरचिता पूजा कथं कुर्महे पक्षित्वं न च वाकिटित्वमपि न प्राप्तं मया दुर्लभम् जाने मस्तकमङ्घ्रिपल्लवमुमा जाने न तेऽहं विभो
न ज्ञातं हि पितामहेन हरिणा तत्त्वेन तद्रूपिणा अशलं गरलं पणीकलापो वसनं चर्म च वाहनं महोक्षः मम दास्यसि किं किमस्ति शम्भो तव पादाम्बुजभक्तिमेव देहि यदा कृताम्भोनिधिसेतुबन्धनः करस्थलाधकृतपर्वताधिपः भवानि ते लङ्घितपद्मसम्भवः तदा शिवाच्चास्तव भावनक्षमः नतिभिर्नुतिभिस्त्वमीश पूजा विधिभिर्ध्यानसमाधिभिर्न दुष्टः धनुषा मुसलेन चाश्मभिर्वा वदते प्रीतिकरं तथा करोमि वचसा चरितं वदामि शम्भोरहमुद्योगविधासु ते अप्रसक्तः मनसा कृतिमीश्वरस्य सेवे शिरसा चैव सदा शिवं नमामि आद्या अविद्या हृद्गदा निर्गतासीत् विद्या हृद्या हृद्गदा त्वत्प्रसादात् सेवे नित्यं श्रीकरं त्वत्पदाब्जं भावे मुक्तिर्भाजनं राजमौले दूरीकृतानि दुरितानि दुरक्षराणि दौर्भाग्यदुःखदुरहङ्कृति दुर्वचांसि सारं द्वितीयचरितं नितरां पिबन्तं गौरीश मामिह समुद्धर सत्कटाक्षैः सोमकलाधरमौलौ कोमलघनकन्धरे महामहसि स्वामिनि गिरिजानाते मामकहृदयं निरन्तरं रमदाम् सारसनाते नयने तावेव करौ स एव कृतकृत्यः यायेयौ यो भर्गं वदति क्षेते सदार्चत स्मरति अतिमृदुलौ मम चरणौ अतिकठिनं ते मनो भवानीश इति विचिकित्सां सन्ध्यज कथमासीत् गिरौ तथा प्रवेशः धैर्याङ्कुशेन निभृतं रभसादाकृष्य भक्तिशृङ्खलया पुरहरचरणालाने हृदयमदेभं बधानचित्यन्त्रैः प्रचरत्यभितप्रगल्भवृत्त्या मदवानेशमनकरीगरीयान् परिगृह्य नयेन भक्तिरज्वा परमस्थानोपदं दृढं नयामुम् सर्वालङ्कारयुक्तां सरलपदयुतां साधुवृत्तां सुवर्णां सद्भिः संस्तूयमानां सरसगुणयुतां लक्षितां लक्षणाढ्याम् उद्यद्भूषा विशेषमुपगतविनयां द्योतमानार्तरेकां कल्याणीं देवगौरी प्रिय मम कविता कन्यकां त्वं गृहाण इदं ते युक्तं वा परमशिवकारुण्यजलधे गतौ तिर्यग्रूपं तव पदशिरोदर्शनधिया हरिब्रह्मणौ तौ दिवि भुवि चरन्तौ श्रमणयुतौ कथं शम्भो स्वामिन् कथय मम वेद्योऽसि पुरतः स्तोत्रेणालमहं प्रवच्मि न मृषा देवा विरिञ्चादयः स्तुत्यानां गणना प्रसङ्गसमये त्वामाग्रगण्यं विदुः
माहात्म्याग्रविचारणप्रकरणे धानातुषस्तोमवद्भूतास्त्वां विदुरुत्तमोत्तमफलं शम्भो भवत्सेवकाः। मनोबुद्ध्यहङ्कारचित्तानि नाहं न च स्तोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योमभूमिर्न तेजान वायु चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं। न च प्राणसंयो न वै पञ्चवायु न वा सप्तधातुर्न वा पञ्चकोश न वाक्पाणिपादौ न चोपस्थपायु चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं। न मे द्वेषरागौ न मे लोभमोहौ न मे वै मदो नैव मात्सर्यभावः न धर्मो न चार्थो न कामो न मोक्षः चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं। न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञः अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं। न मे मृत्युशङ्क न मे जातिभेद पिता नैव मे नैव माता न जन्म न बन्धुर्न मित्रं गुरुर्नैव शिष्या चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्। अहं निर्विकल्पो निराकाररूपो विपुर्व्याप्य सर्वत्र सर्वेन्द्रियाणां न च सङ्गतं नैव मुक्तिर्न मेय चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्।